इदारनि ते हमला कंहिं बि सूरत में बर्दाश्त न कंदासीं। इदारनि जी बका सां ई मुल्क जी बका आहे। हिक शख़्स खे न मुल्की सलामतीअ जो फ़िक्रु आहे ऐं न ई इदारनि जो। इन शख़्स खे रुॻो इक़्तिदार खां सवाइ ॿियो कुझु नज़र नथो अचे। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी जो बयानु। आसिफ ज़रदारी पंहिंजे बयान में चयो आहे त असां दुश्मन जी हर साज़िश खे नाकाम बणाईंदासीं। हिकु शख़्स मुल्क में ॾफेड़ पखेड़ण जे लाइ हर हद ओरांघे रहियो आहे। दुश्मन हिन भेरे अंदर जे माण्हुनि खां हमिलो करायो आहे। असां दुश्मन जी इन साज़िश खे बि नाकाम बणाईंदासीं। पाक फ़ौज इमरान ख़ान जे इल्ज़ामनि खे रद्द करे छॾियो। इदारे जे सीनियर ऑफिसर ते इल्ज़ाम मढ़ण वारो अमल इंतहाई अफ़सोसनाक आहे। इदारे ऐं जवाननि ते लॻायल इल्ज़ामनि जी मज़म्मत कयूं था। ISPR जो इमरान ख़ान जे बयान ते सख़्त रद्द अमल। ISPR मूजिबि पाक फ़ौज खे मुनज़म इदारो हुजण ते फ़ख़्रु आहे। पाक फ़ौज इंतिहाई पेशेवराणे ज़ाबितनि ते ॿधल तंज़ीम आहे। हिक फ़ौजी ऑफिसर ते लॻायल इल्ज़ाम बेबुनियाद आहिनि। इदारे या जवाननि खे बेइज़त करण जी कंहिंखे बि इजाज़त न ॾिनी वेंदी। इदारो ऑफिसर्स ऐं जवाननि जी भरपूर हिफ़ाज़त कंदो। वफ़ाक़ी हुकूमत खे मामले जी जांच लाइ दरख़्वास्त कई आहे। बिना सबूत जे इल्ज़ाम लॻाईंदड़ शख़्स ख़िलाफ़ हुकूमत कार्रवाई करे। जल्द ठीक थियण खां पोइ इस्लामाबाद निकिरण लाइ कॉल ॾींदुसि। ॿीहर रस्तनि ते ईंदासीं। हमले जी रिथाबंदी कंदड़ 3 माण्हू जेसिताईं इस्तीफ़ा ॾियनि अवाम एहतजाज जारी रखे। इमरान ख़ान जो क़ातिलानी हमले में ज़ख़्मी थियण बाद इस्पताल मां ॾिनल पहिरियों वीडियो बयान। इमरान ख़ान चयो आहे त 3 ॼणनि वज़ीराबाद में मूं ते हमले जी रिथाबंदी कई। मार्च लाइ निकिरण खां हिकु ॾींहुं अॻु ख़बर पई त वज़ीराबाद या गुजरात में हमले जी रिथाबंदी कई वई आहे। मार्च दौरान आउं कंटेनर ते हुउसि त 2 पासनि खां ओचितो बर्स्ट हया विया। मूंखे 4 गोलियूं लॻियूं। ज़ख़्मी थियण बाद आउं किरी पियो हुयुसि। इस्पताल मां निकिरण बाद ॿीहर रोड ते ईंदुसि। जल्द इस्लामाबाद लाइ ॿीहर कॉल ॾींदुसि। इमरान ख़ान ते हमले वारे वाक़े जी FIR दाख़िल कराइण तां तहरीक इंसाफ़ जी क़यादत ऐं वॾे वज़ीर परवेज़ इलाही में तकरार। ज़रियनि मूजिबि इमरान ख़ान 3 ॼणनि जा नाला केस में नामज़द न थियण जी सूरत में FIR दर्ज कराइण खां इनकार करे छॾियो। ज़रियनि मूजिबि वॾे वज़ीर परवेज़ इलाही जो इसरार आहे त FIR में इमरान ख़ान जे ज़िक्र कयल 3 ॼणनि मां रुॻो 2 ॼणनि जा नाला शामिल कया वञनि। वॾे वज़ीर परवेज़ इलाही पारां FIR वारे मामले ते तहरीक इंसाफ़ जी क़यादत खे क़ाइल करण जूं कोशिशूं जारी। वाक़े जी FIR दाख़िल न थियण सबबि जांच ऐं JIT जोड़ण वारो अमल बि रोलड़े जो शिकार। PTI सरबराह इमरान ख़ान तौहीन अदालत केस मुलतवी करण लाइ सुप्रीम कोर्ट में दरख़्वास्त दाख़िल कराए छॾी। दरख़्वास्त में 7 नवंबर ताईं ॿुधणी न करण जी इस्तदा। दरख़्वास्त में मौक़िफ़ इख़्तियार कयो वियो आहे त 3 नवंबर ते इमरान ख़ान मथां हमिलो थियो। संदसि सर्जरी थी आहे। इमरान ख़ान इस्पताल में दाख़िल आहे। अहिड़ी सूरतहाल में तफ़सीली जवाब जमा कराइणु मुमकिन नाहे। वफ़ाक़ी वज़ीर अहसन इक़बाल चयो आहे त इमरान ख़ान मज़हब जो कार्ड खेॾी मुल्क खे जमहूरियत जी पटड़ीअ तां लाहे छॾियो आहे। वफ़ाक़ी वज़ीर अहसन इक़बाल चयो आहे त इमरान ख़ान मज़हब जो कार्ड खेॾी मुल्क खे जमहूरियत जी पटड़ीअ तां लाहे छॾियो आहे।
मुंहिंजे ख़िलाफ़ बि PTI वारनि मज़हब कार्ड इस्तेमालु कयो हो। नारोवाल में मीडिया सां ॻाल्हाईंदे हसन इकबाल चयो त इमरान ख़ान मज़हबी इंतिहा पसंदीअ जी बाहि खे भड़कायो। हाणे हू पाण इन बाहि में सड़ण वारो आहे। 4 साल अॻु मूं ते बि हमिलो करायो वियो पर मूं कंहिंजो बि नालो न खयो। वज़ीराबाद वाक़े में PTI बिना कंहिं सबूत जे अहम शख़्सियतुनि जा नाला खणी सियासी इंतकाम वठणु चाहे थी। पंजाब असेंबली जे गिरफ़्तार कयल अॻूणे डेप्यूटी स्पीकर दोस्त मोहम्मद मज़ारी खे पंहिंजे ॾाॾे ऐं अॻूणे निगरान वज़ीर आज़म बलखशेर मज़ारी जी आख़िरी रस्मुनि में शिरकत जी इजाज़त न मिली सघी। नून लीग जे अॻवान अता तारड़ पारां पंजाब हुकूमत जे अमल जी मज़म्मत। अता तारड़ चयो आहे त पंजाब हुकूमत दोस्त मोहम्मद मज़ारी खे पैरोल ते आज़ादु करण खां गोथनाथ करे रही आहे। अॻूणो वज़ीर आज़म बलखशेर मज़ारी गुज़िरियल ॾींहुं लाहौर में लाॾाणो करे वियो हो। संदसि मढ़ अॼु रुझान मज़ारी में मिटीअ मां हवाले कयो वेंदो। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में हेल्थ खाते जे मुलाज़िमनि जो मुतालबनि जी मञता लाइ चोथे ॾींहुं बि एहतिजाज। इस्पतालनि में OPDs जो बाइकॉट ऐं मुज़ाहिरा। हैदराबाद, ठट्टो, गंबट, मोरो ऐं ॿियनि शहरनि में एहतिजाज। मदे जी चंबड़ ऐं मीरो खान में बि मुज़ाहिरा। रिस्क अलाउंस सर्विस स्ट्रक्चर ऐं टाइम स्केल बहाल करण जो मुतालबो। OPDs जे बाइकॉट सबबि मरीज़ सख़्त मुश्किलात खे मुंहुं ॾियण लॻा। रतोदेरो में बदअमनी वधी वई। 1 कलाक अंदरि ॿिन्ही धार वाक़िअनि में 2 ॼणा मारिजी विया। शहर जे नादिर शाह महले में अणॼातल हथियारबंदनि फायरिंग करे शहमीर जलबाणी खे क़त्ल करे छॾियो। जवाबदार फरार। मेन बस स्टैंड ते बि हथियारबंदनि जी फायरिंग में मोटरसाइकिल्स जो मिस्त्री आशिक वीसर मौक़े ते मारिजी वियो। ॿिन्ही वाक़िअनि जा कारण मालूम न थी सघिया। क़त्ल जे 2 वाक़िअनि सबबि शहर में ख़ौफ़ पखिड़िजी वियो। पुलिस का बि कार्रवाई न कई। पेरूमल वेझो खिपरो रोड ते मरी बिरादरी जी 2 धुरियुनि में पुराणे तकरार तां हथियारबंदनि फायरिंग करे ॻोठाणे ज़मीर मरी खे क़त्ल करे छॾियो। जवाबदार आसानी सां फरार। मक़तूल जो लाश इस्पताल मुंतक़िल। ॿुधायो वञे थो त मरी बिरादरी जी 2 धुरियुनि में ज़मीन जे मामले तां पुराणो तकरार हलंदड़ हो। लाड़काणो पुलिस 1 ॼणे खे फुल फ्राई करे छॾियो। पुलिस मूजिबि रहमतपुर थाणे जी हद में मुक़ाबले दौरान जवाबदार पीर बख्श उर्फ पीरल भंड मारिजी वियो। मारिजी वियल ॾोहारी जा 2 साथी फरार थी विया। मारिजी वियल जवाबदार मुख़्तलिफ़ केसिस में घुर्बल हो। फरार थी वियल ॾोहारियुनि जी ॻोल्हा जारी आहे। जवाबदार जो मढ़ इस्पताल मुंतक़िल। ठुल ऐं भर पासे मलेरिया वबा ते ज़ाब्तो न आयो। वधीक 3 मासूम ॿारड़ा फौत। ॻोठ शाहनवाज़ बंगलाणी में 2 सालनि जे फरहान शेख ऐं साजिदा बंगलाणी दम ॾिनो। ॻोठ बहादुरपुर में 2 वरनि जे इसरार मोची बि मलेरिया विखे दम ॾेई छॾियो। ठुल तालके अंदरि 1 हफ़्ते में 24 ॼणा फौत थी चुका। सिहत खाते जी इख़्तियारियुनि को नोटिस न वरितो। सकरंड में राति देर सां शाख में उछलाए मारियल ॿार जो कातिल मुबैना तौर संदसि मामो निकितो। पुलिस मूजिबि जवाबदार बादशाह ॾोह जो एतराफ़ करे वरितो। बादशाह जो चवणु आहे त ॿार विजय कुमार जो वालिद तशदुद कंदो हो। कावड़ में अची ॿार खे अगवा करे शाख में उछलायो। गुज़िरियल राति सिकंदर हयात कॉलोनी में जवाबदार भील बिरादरी जे घर में घिड़ी ॿारड़े विजय कुमार खे अगवा कयो। घर भातियुनि पारां पीछो करण बाद जवाबदार ॿार खे शहबाज़ शाख में उछलाए छॾियो हो।